सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जल जीवन सर्वेक्षण में देश में समस्तीपुर के भेटायल पहिला स्थान। आज विधान परिषद के 5 सीट लेल हो रहल हे मतगणना। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलका कि रामराज के तरफ बढ़ रहल हे अपन देश। बिहार में पहिल बेर भेटायल कोरोना के नया वेरिएंट। बिहार में एक्टिव मरीज के संख्या 46 तक पहुंचल त अपन देश में एक्टिव मरीज के संख्या 3038 तक पहुंच गलक। पूर्व आईएएस सर्वनारायण यशस्पति आउ नवल किशोर बनलन बीपीएससी के सदस्य। सिक्किम के नाथुना में हिम स्खलन होवे से 7 गो पर्यटक के हो गलक हे मौत। पश्चिम बंगाल हिंसा के आरोपी मुंगेर से गिरफ्तार कैल गेल। समस्तीपुर में फाइनेंस कंपनी से लुटेरा लूट लेलन 5 लाख रुपया। नक्सली के परिजन पुलिस पर लगा रहलन है आरोप कि सलेंडर करे के बाद फर्जी मुठभेड़ में पुलिस नक्सली सभे के मार देलक। नाटो के 31वां देश बन गेलक फिनलैंड। रूस के लगल झटका। अदालत में आखिरकार पेश होलन अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। कड़ा सुरक्षा के व्यवस्था कैल गेल हल। पॉप स्टार के $1,22,000 देतन ट्रंप। इराक कुर्द के बीचे होयल तेल लेल समझौता। यरूशलेम के एगो मस्जिद में होयल धमाका। बांग्लादेश के ढाका बाजार में लगल भीषण आग। मून मिशन लेल 4 आदमी के चुनाव होलक है, जेकरा में एगो महिला भी हथन। ट्विटर पर अब नीला रंग के चिड़ई के जगह पर होए कुत्ता। गया जी के पीपरपाती मोहल्ला में गंगा जलापूर्ति योजना के पंप फटे से पूरा मोहल्ला में गंगा जी उपला गेलन। जाति आधारित गणना के दोसर का चरण लेल प्रशिक्षण अलगे अलगे प्रखंड में देल जा रहा है। डाइन के आरोप में जिंदा जरावे के आरोपी 34 गो के घर पुलिस चिपकौलक इश्तेहार। डंका पीट पीट के इश्तेहार चिपकौलक। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में गुजरात दिल्ली के 6 विकेट से हरा दिलक। 55 वर्षीय बुजुर्ग एथलीट्स भवानी देवी डागर पोलैंड में जीतलन 3 गो स्वर्ण पदक। देश लौटला पर होल उनकर भव्य स्वागत। गुलाम हुसैन आईपीएल के भोजपुरी में कर रहलन है कमेंट्री। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।